असुल तवंगरी साले अमल आहिनि। नेक अमल करे, चङा अमल करे, इन जहिड़ो भलो इंसान ॿियो न आहे। क़ुरान मजीद में अलाह तबारक व तआला इंसान जी ज़िंदगी ऐं मौत जो फ़लसफ़ो ई इहो बयानु फ़रमायो आहे, अल्लज़ी ख़लक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। उहो रब आहे जंहिं तव्हांजो मौत ख़लकियो आहे, तव्हांजी ज़िंदगी पैदा कई आहे, छाजे लाइ? लियब्लुवकुम, तव्हांखे परखे, तव्हांजी आज़माइश वठे, तव्हांजो इम्तिहान वठे। अय्युकुम अहसनु अमला, तव्हां मां केरु उहो माण्हू आहे जेको अमल जे लिहाज़ खां भलो आहे। सम्झो था? अय्युकुम अहसनु अमला, तव्हां मां केरु आहे? रब ॾिसे थो, परखे थो, आज़माइश वठे थो, तव्हां मां केरु आहे जंहिंजा अमल सुठा आहिनि। अलाह ताला दिल शानू खे उहो बानो वणे थो जंहिंजा अमल सुठा आहिनि, जंहिं वटि नेकियूं आहिनि, जंहिं वटि चङायूं आहिनि। इहो शख़्स अलाह वटि ज़ोर प्यारो आहे, इहो शख़्स रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि ज़ोर प्यारो आहे, जंहिं वटि अमल सुठा आहिनि। सम्झो था? मोमिन बाने जो हर ॾींहुं गुज़िरियल ॾींहं खां भलो हूंदो आहे। छो त उन में उन जूं नेकियूं वधंदियूं आहिनि, साले अमल वधंदा आहिनि। मिसाल, 5 वक़्त निमाज़ पढ़ी त उहे उनजे दफ़्तर में लिखिया विया न। तस्बीह पढ़ी, तहलील पढ़ी, अलाह जो ज़िक्र कयईं, क़ुरान जी तिलावत कयईं, सुभान अल्लाह चई, अल्लाह अकबर चई, अल्हम्दुलिल्लाह पढ़ी, इहे जेकी बि आहिनि उनजे अमलनि में वधंदा वेंदा। त मोमिन बाने जे कल्ह खां उनजो अॼु भलो हूंदो आहे, अॼु खां वरी सुभाणे भलो थींदो। छो त हर ॾींहं में उनजे अमलनि जी लेवल मथे चढ़ंदी वेंदी, उन वटि नेकियूं वधंदियूं वेंदियूं। पर जंहिं माण्हू जे कल्ह खां उनजो अॼु भलो न आहे, उहो हलाक ऐं बर्बाद। इहा हदीस आहे सुहिणे सरदार जी। साईं फरमाइनि था, जंहिंजे कल्ह खां उनजो अॼु भलो न आहे, इहो हलाक ऐं बर्बाद थी। कल्ह त सुठो हुयो, कल्ह निमाज़ जमात सां पढ़ी, अॼु वरी निमाज़ न पढ़ी, माना उहो खसारे में वियो न, नुक़सान में वियो न। जे कल्ह खां उनजो अॼु भलो न आहे त इहो हलाक ऐं बर्बाद थी वियो। कल्ह चङा कम कंदो हो, ख़ैर जा नेकी जा कम कंदो, अॼु वरी बुरनि कमनि में अची वियो त इहो पाण खे तबाही ॾे वठियो थो वञे। सम्झो था? त असांजी कामयाबी, असांजी कामरानी, असांजी इज़त, असांजी दुनिया जी भलाई, असांजे आख़िरत जी चङाई साले अमलनि में। जंहिं वटि साले अमल आहिनि, उहो अलाह वटि महबूब बणिजी वञे थो ऐं मख़लूक वटि बि महबूब बणिजी वञे थो। अलाह साईं उन जी मुहबत माण्हुनि जे दिलनि में पैदा करे छॾे थो, दुश्मन बि उन जा दोस्त बणाए छॾींदो। सयजअलु लहुमुर रहमान वुद्दा, उहे जन ईमान आंदो, अमल साले कया, अलाह रहमान उन्हनि जे लाइ माण्हुनि जे दिलनि में मुहबत पैदा कंदो आहे। मख़लूक वटि प्यारा थी वेंदा, ख़ालिक वटि प्यारा थी वेंदा। त असुल शइ अथव अमल साले। या दोस्तो, त पंहिंजे ज़िंदगी खे सजायो बणायो, पंहिंजे ज़िंदगी खे कार आमद बणाइणु चाहियो त साले अमल कयो। निमाज़ सां मुहबत रखो, क़ुरान सां मुहबत रखो, नेकी जे कमनि खे तरजीह ॾियो। दुनिया जा कम उहे बि करणा आहिनि, जेके ज़रूरी कम आहिनि उहे बि कबा, पर उहे सानवी हैसियत सां। अवलियत कंहिंखे हूंदी? साले अमलनि खे। जेकॾहिं तव्हां साले अमल कया त तव्हांजी दुनिया बि आबाद थी वेंदी, तव्हांजी आख़िरत बि आबाद थी वेंदी। रब करीम शाल असांखे साले अमलनि जी तौफ़ीक़ ॾे।